खेलुची। हाँ केते स्ट्रांग अच्छे ना। हाँ आर खेलुची एठी जंगल दिया है देखछन खेलुची। को जाइथिला आज इंजेक्शन दिया ही गला जंगल दिया है तो तभी से खेलुची। पाटने अंतरा कोड जाइथिलो पाट कोन लागछ अंगनबाड़ी रे कौन देले अंगनबाड़ी रे कौन देले गो कौन देले अंगनबाड़ी रे कौन देले अंगनबाड़ी रे कौन देले गो धरी के इंची छुंजी पुड़ देले इंजेक्शन देले गला कौन देले अंगनबाड़ी कौन देले ना कौन देले इंजेक्शन दे देले कि मीठा इंजेक्शन मीठा गिला मीठा मीठा लागला पुड़लारू पेन है कौन है कौन है को कौन तू कौन है पेन है बताए लगलो बथेला पेन है मगे कौन है लो कौन है गेली रानी को लाडली को कौन है गो कौड़ जाइथिल कत कहीदे कौड़ जाइथिल तो कौन दिया है इंजेक्शन दे देले फुड़ देले लो इंजेक्शन फुड़ देले तोते आरे फुड़ देले इंजेक्शन फुड़ देले मा सुंदरी को लाडली को इंजेक्शन फोड़ी देले कहीं हाथ एंती करे ड्रेस थोड़ी ड्रेस को सिंधी करते लुपा ला ये मान लो ओह कौन पेन हो बोला कौन मीठा लागुची पेन हो नहीं लो मो लाडली कितने स्ट्रांग नेक्स्ट मंथ रे 3टा इंजेक्शन नहीं थिला किछि हला आसी खेलला
तो गोटे नहीं गल तो आगे किसी नथिबो गोटे इंजेक्शन तो कौन कौन ला इंजेक्शन आए दिखाई फुली जाए ना कौन